देख राधा, मैं हमेशा तोर भलाई चाहत रहेंव बेटी, अउ कभू तोर बुरा नइ चाहे हों, नहीं? त मैं अगर तोर बर कहीं फैसला लूहूं, तेला मानबे नहीं? का फैसला? मानबे नहीं? बता ना भाभी माँ, का फैसला? ये दे राधा, अब तोर भैया घर में नइ हे, अब तहूँ जवान हो गेस बेटी, जवान बेटी ल कतका दिन ले घर में राखे रहिबो, नहीं? त मैं ह सोचत रहे हों ना कि राधा, हाँ, भाभी माँ। तोर बर एक ठन सरप्राइज राखे हों मैं, देखबे? काय हे? आ ना। एला देखत हस? हाँ, देखत हों भाभी माँ। कइसे हे लड़का ह? ये तो तोर होने वाला पति हे। काबर जुलुम करत हस भाभी माँ? अइसे मैं का गलती कर डारे हों? का कहे? का गलती करे तैं? का गलती करे? मैं तोर जिंदगी बनाए बर मनात हों, तोर शादी करके भेजना चाहत हों, अउ तैं बोलथस का गलती करे कहिके? भाभी माँ, मैं ये शादी नहीं कर सकंव भाभी माँ, नहीं कर सकंव। का कहे, शादी नहीं कर सकस? नहीं भाभी माँ, नहीं, मोर से नहीं कर देख राधा, ये शादी तोला तो करे लागही। का जिंदगी भर तोला मोर घर में बइठारे बइठारे खवात रहंव? भैया ला छुट्टी लेके आ जान दे, फिर भैया के का कहे? तोर भैया के आत ले का इहाँ? तैं शादी ला करबे के नहीं करस? नहीं भाभी माँ, नहीं। नहीं करस? नहीं भाभी माँ। नहीं करस? नहीं भाभी माँ। नहीं करस रे हरामजादी। भैया ला आ जान दे भाभी माँ, फिर भैया आही तभी शादी। अब बता, शादी करबे कि नहीं? मैं आपके बात माने बर तैयार हूँ भाभी माँ, मोला मत मार भाभी माँ, मैं तैयार हूँ। लेकिन भाभी माँ, एक बार भैया आ जातिस करके सोचत हूँ भाभी माँ। का कहे? भैया। अभी भी तोर भैया के अगोरा हे? नहीं। त ठीक हे, तोर भैया के आए के बाद तो शादी करहूँ, लेकिन नहीं। ये जान से जाही। अउ सोच ले राधा, नहीं भाभी। जेला मैं बचपन से लेके आज तक अतका बड़े करे हंव, तेकर जान ले बर एक मिनट बर नहीं सोचंव, त ये सूरदास के जान लेना कौन से बड़े बात हे? तैं अगर शादी बर नहीं मानेस, त तोला तो तोला सूरदास ला जान से मार के यहीं गड़िया दूहूँ। ये अपना, ये भिखारी, ये सूरदास के का गलती हे? भाभी माँ, एला छोड़ दे भाभी माँ। अब तोर भैया ला अगोरबे कि शादी करबे? नहीं भाभी माँ, मैं आपकी बात माने बर तैयार हूँ भाभी माँ। राधा। नहीं, नहीं बोले। सुन, जइसनो भी रहा, ये तोर भविष्य हे। आगे एकर संग में कइसे जिंदगी जीना हे, ये तोर ऊपर हे, मोर ऊपर नहीं, समझे? मैं आत हों, रुक। हे माता रानी, आज मैं बचपन से तोर आराधना करत हों, पूजा करत हों माँ। आज मोला का सिला दे, आज मोर शादी, बर बिहाव एक सूरदास संग, एकर साथ में कइसे अपन जिंदगी बिताहूँ माँ? हे माँ, आज मोर साथ अतकी बड़े जुलुम कइसे हो? भगवान किस कसूर की दी है इसे सजा। जिंदगी यही है, तो है जिंदगी में क्या। भगवान किस कसूर की दी है इसे सजा। जिंदगी यही है, तो है जिंदगी में क्या। मैं बोले पकड़। जा, जयमाला डाल। अरे जा ना। राधा। हाँ भाभी माँ। शादी होगे बेटी। हाँ भाभी माँ। अब कइसे करबो? अब घर जाबो ना भाभी माँ। घर जाबो ना। हाँ। शादी तो होगे, अब घर जाबो सबो झन। त मैं घर जात हंव। तोर शादी होगे, आगे में भविष्य तोर ये हरे। अउ एक बात मोर कान खोल के सुन ले रहा, ये घर के दरवाजा तोर बर हमेशा के लिए बंद होगे। दोबारा ये घर में आए के बारे में सोचबे ना, त मोर से बुरा कोई नहीं होही। अउ सुन, ए तोर भिखमंगा पति ला इहाँ धर के जा, अउ तोला जो करना हे कर। अउ अगर एला धर के नहीं जा सकबे, त कोनो को ट्रेन के नीचे आके मर जाबे। लेकिन दोबारा तोर शकल मत दिखाबे मोला। हे भगवान, तैं मोला काबर अतका दुख तकलीफ देवत हस भगवान। सुनत हस राधा? अरे मैं तो देख नहीं सकत, नहीं सकंव, लेकिन तैं तो देख सकत हस ना। अरे तैं मोर सही अंधरा सन जानबूझ के तैं काबर शादी करेस रे राधा? स्वामी, मैं आप साथ शादी नहीं करतेंव तब भाभी माँ मार मार के तो जान ले लेतिस स्वामी। सुनत हस राधा, अगर आज तैं मोला पति माने हस ना राधा, तो तैं मोला आधा बीच में छोड़ के नहीं जास ना राधा। मैं कैसे आप ला आधा बीच में छोड़ के जाहूँ स्वामी? सुनत हस राधा? हाँ, स्वामी। जैसे मैं काम करहूँ वैसे तहूँ ला करे बर पड़ही राधा। अब हमर मन के तो किस्मत भी ऐसे लिखे हे स्वामी, तो ये बस अब कौन सी बात है? सुनत हस, मैं 4-5 दिन होगे कछु नहीं खाए हंव राधा। हो सकथे तो तैं मोर बर खाना व्यवस्था करबे ना राधा। हे स्वामी, तैं खाना के व्यवस्था कथस स्वामी, अभी तो मोर पास कुछ नहीं है स्वामी। देख ले स्वामी, भाभी माँ तो हमला घर से बाहर पीट के निकाल दिस स्वामी। चल कोनो ना जाबो। सुनत हस राधा, अगर आज मोला खाना नहीं मिलही ना राधा, तो भूख में तड़प तड़प के मोर जान चले जाही राधा। बात मत कर स्वामी। चल, ये दुनिया बहुत बड़े हे स्वामी, ये कोनो जगह जाबो अउ जाके भीख मांग के अपन जीवन यापन करबो, लेकिन ये घर में नहीं रहन स्वामी। ले चल राधा, अगर हमर किस्मत में यही लिखा हे ना राधा, लेकिन एक बात हे राधा, हमर सही अभागा के कोन बोली सुनही राधा? मोर अभागा के, मोर अभागा के कोन करूँ, घर ले निकाले तैं मोर का कसूर, घर ले निकाले तैं मोर का कसूर, मोर अभागा के, मोर अभागा के कोन करूँ, घर ले निकाले तैं मोर का कसूर, घर ले निकाले तैं मोर का कसूर। हे भगवान, तैं काबर मोला अतना दुख तकलीफ देवत हस भगवान? एकर ले तो अच्छा तैं मोला मार दे भगवान। मैं ये दुख तकलीफ नहीं पा सकंव भगवान। ददा मोर होतिस ता सदा कर जातेंव गा, कलप कलप के दुख ला बतातेंव गा। ओ, ददा मोर होतिस ता सदा कर जातेंव गा, कलप कलप के दुख ला सुनातेंव गा, कलप कलप के दुख ला सुनातेंव गा। मोर अभागा के, मोर अभागा के कोन करूं, घर ले निकाले दाई मोर का कसूर, घर ले निकाले दाई मोर का कसूर, घर ले निकाले दाई मोर का कसूर, घर ले निकाले दाई मोर का कसूर। आहा, मैं चले नहीं सकंव राधा। मोला बहुत प्यास लागत हे राधा। हमन प्यास लागत हे कइसे बोलथो स्वामी, लेकिन ये बियाबान जंगल में मैं आप बर पानी के व्यवस्था करंव तो करंव कहाँ से स्वामी? तैं मोर बर जल्दी से पानी ला ना राधा। स्वामी, गांव से निकले हमला कुछ ही दूर होए हे स्वामी। आप ऐसे करो स्वामी, आप यही में रहो, मैं भाभी माँ करा ले पानी मांग के लानत हंव स्वामी। ठीक हे राधा। मोर भाभी माँ अतकी बड़ी निर्दयी नहीं हे कि मोला एक लोटा पानी नहीं दे सके। तो जल्दी जा राधा। मैं जात हंव स्वामी, अउ आप बर मैं पानी लात हंव। ठीक हे राधा। तक आप मन यही पास रहो स्वामी। भाभी माँ, हे भाभी माँ। तें कइसे मोर घर में दोबारा आएस? का पहिली के मार भुला गेस या फेर याद दिलांव? नहीं, आप जो भी बात बोले हो मोला भाभी माँ, मोला सब बात याद हे भाभी माँ। लेकिन भाभी माँ, मोर पति परमेश्वर, मोर स्वामी प्यास में तड़पत हे भाभी माँ, मोला एक गिलास पानी तो दे दे। का के? पानी बर तरसत हे? हाँ भाभी। तो पहले नहीं बताते बेटी, चला पानी, पानी, पानी। तोला का लगिस कि तोर भाभी तोला पानी दिही घर में बला के, या अपन सूरदास पति के बहाना लेके घर में दोबारा आना चाहत हस? देख, बड़ निर्दयी मत बन भाभी माँ, मैं सच बोलत हंव भाभी माँ, मोला एक गिलास पानी दे दे भाभी माँ। मैं कइसे यकीन करंव कि तोर घरवाला बर पानी लेगत हस तैं? मैं सच बोलत हंव भाभी माँ, मैं जेकर आराधना करथंव ओकर कसम खा के बोलत हंव भाभी माँ। देख राधा, आजकल फोकट में कुछ नहीं मिलने वाला। तोला पानी चाहिए ना? हाँ भाभी माँ। तो पानी के कीमत तो चुकाए ला पड़ही ना। मोला करना का हे भाभी माँ? अभी भी कुछ बताए के जरूरत हे? यहाँ चलाओ। राधा। हाँ भाभी माँ। पहिली घर में रहस बेटी। हाँ भाभी माँ। तीन टाइम खात रहे घर में, नहीं? हाँ। तो बड़े जोर से दबा। हरामजादी, जबान कइसे तेज चलथे तोर, वइसे हाथ तेज नहीं चलथे। मोला एक गिलास पानी दे भाभी माँ, मैं तोर आगे हाथ जोड़त हंव। पानी तो तोला मिलही राधा, लेकिन पानी के कीमत का चुका सकबे? अउ अगर चुका सकबे, तब बोल, मोला पानी दे में कोई एतराज नहीं हे। ऐसे का बात हे भाभी माँ, एक गिलास पानी के लिए मैं कुछ भी कर सकत हंव भाभी माँ, ओकर प्राण तो बच जाए ना भाभी माँ। आप जो भी बोलहू मैं करे बर तैयार हंव भाभी माँ। सही कहत हस? मैं सच बोलत हंव। करे सकबे? तो सुन राधा, मैं तोला एक लोटा पानी दूं, लेकिन एक लोटा पानी के बदला तोला एक लोटा खून चाहिए मोला। दे सकबे? तब बोल। माता रानी, आज मोला बहुत बड़े दुविधा में लाके फंसा देस माँ। अगर मैं पानी लेके नहीं जात हों तो मोर स्वामी के जान चले जाए। भाभी माँ, हे भाभी माँ, मैं एक लोटा अपन अंग के तोला खून दे बर तैयार हों, लेकिन मोला एक गिलास पानी देबे। का केहे? हाँ भाभी माँ। 2 दिन के आय, अभी 2 घंटा होत हे सूरदास ला तोर संग में आय, अउ बप्पा रे मया, ओकर प्यास मिटाए बर अपन एक लोटा खून दे बर तैयार होगे बेटी। हाँ भाभी माँ। अतका दया तोर में कहाँ ले आइस या दई, हम तो कभू नहीं जानन दादा। त सुन, तें हा एक लोटा खून दे बर तैयार हस। हाँ भाभी। त मैं तोला एक लोटा पानी दे बर तैयार हों, तैयार रह राधा। ठीक है। मैं तो सोचत रहेंव दई, कतको खवात हन तभो ले एकर देहे आथे ना शरीर, अउ ये मैं का देखत हंव? इहाँ तो सबो खून ला सकेल सकेल के हमर मन के खून पियत हराम। हे भाभी, मैं जो वादा करे रहेंव, ओला तो मैं आप ला दे देंव भाभी माँ, लेकिन मोला एक लोटा पानी दे ना भाभी माँ। ते जे वादा ला कहे रहे हस, ओला तो मोला याद हे। मोर काम ला करेस त मैं तोर काम ला कइसे नहीं करहूँ बेटी? पानी केहे हस दाई, पानी ये दे, लेग जा। हाँ भाभी। ये दे माड़े हे, लेग जाव। पानी चाहिए ला। अतका कुछ करे के बाद अभी मोर से एक गिलास पानी के आशा रखत हे। मोर बस चले त वही पानी में तोला जहर डाल के अभी से यही खतम कर दूं, लेकिन मैं ऐसे नहीं करूं। एक बार में मार दूं तो मजा कहाँ आही? अरे जब तड़प तड़प के गली गली भीख मांगबे ना, तब जाके मोर कलेजा शांत होही, समझे? अब अपन उठाव अपन मुंह अउ निकल मोर घर ले। बड़ा हे पानी बर हरामजादी, दोबारा कदम मत रखबे इहाँ। हे भगवान, मोला तो एक लोटा पानी के भी नसीब नहीं होत। हे माता रानी, मोर पति के प्राण बचाहूँ तो मैं कइसे बचाहूँ माँ? ओ प्यास लगत हे कहिके बोलत हे माँ। रात में कइसे करथे, तहूँ ला तो देखन दे। हे जी, हे स्वामी, पानी की तो व्यवस्था नहीं हो सकिस जी। ते जल्दी पानी दे ना राधा। पानी की तो व्यवस्था कर नहीं सकेंव मैं जी। का? लेकिन एक काम कर जी, ये गाँव के मन हा हमला दू दू चार चार पैसा दे हे जी, वो पैसा ला मैं लेके जात हों अउ कोनो जगह ले कुछ खरीद के लाहूँ जी, अउ पानी बिसा के लाहूँ, वो पानी ला पीबे अउ कुछ खाबे तब। ठीक हे राधा, तैं कहीं खाए के लाबे अउ पानी लाबे, पकड़ राधा। का कहे? ये बाबा ले तो। बाबा। पैसा ला देखत हस? अरे भिखमंगा मन अतका पैसा ला काय करही दाई? भाभी माँ। ये पैसा के ते खाना लेबे नोनी। हाँ भाभी माँ। अउ अतका दिन ले तोला पाल पोस के खवा पिया के बड़े करेन, तेला कर करजा ल का तोर बाप उठाही? हरामजादी बड़ा हे। ये पैसा ब्याज के रूप में मैं अपन पास रख लेथों बेटी। भाभी माँ। ये ले अपन बोरिया बिस्तर अउ निकल यहाँ से। भाभी माँ, पैसा ला रखे बर रखा। सकत हस, लेकिन एक लोटा पानी अउ कुछु खाए के दे दे ना भाभी। हाँ भाभी माँ। पानी अउ खाए के दंव तोला? हाँ भाभी माँ। अरे 4 दिन जीहू धुन 5 दिन, खाना पीना में काबर पैसा वेस्ट करत हो? एक काम करो, दूनों झन ये दे ला धरो अउ कोनो कर रुख में जाके फांसी अउ लगा के मर जाओ, मैं नहीं कर दे। राधा, हमर किस्मत में यही लिखाय हे राधा। चल, यहाँ से बहुत दूर चले जाथन राधा। चल, ठीक है, आप चल। तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा। खाली हाथ आए हैं और खाली हाथ जाएगा। खाली हाथ आए हैं और खाली हाथ जाएगा। तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा। खाली हाथ आए हैं और खाली हाथ जाएगा। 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 हे भगवान, तैं मोला कतना दिन तक अइसे भूखन रखबे भगवान? राधा। हाँ स्वामी। अब कहाँ आबो, कहाँ जाबो राधा? कहाँ जाबो स्वामी? ये दहन कोनो गांव में भीख मांग के अपन जीवन यापन करबो, लेकिन मोला भी अब बहुत थक लागत स्वामी, अब चले ल महूं नइ सकत। थोड़ा सुरता लेथन न राधा। हाँ स्वामी। ले ठीक हे राधा। चल, घर कोती चलो, बहुत दिन हो गे। हाँ। अरे, ये तो राधा हे अउ राधा के संग में ये कोन हे? अरे, नहीं, पहले भाभी माँ ल पूछना चाहिए। हाँ, भाभी माँ, ये भाभी माँ। का ए, कोने चिल्लात हे दई? अई बाबू, तें हरस गा? हाँ, मैं हरंव भाभी माँ। हाँ, कहाँ आगे खेत हाल ले? हाँ, आगे भाभी माँ। अउ सब झन बने बने गा? सब बढ़िया बढ़िया भाभी माँ। हाँ, ले। भाभी माँ, आज घर कइसन सुन्ना सुन्ना लगत भाभी माँ? घर सुन्ना लागत हे? हाँ। पहिली असन तो लागत हे, दई तोला कति करा सुन्ना लागे ल धर लिस? नहीं, घर आज सुन्ना सुन्ना लगत भाभी माँ। अउ राधा कहाँ गे भाभी माँ? राधा? हाँ। राधा ला मैं कइसे जानहूँ कहाँ गे हे तेला? त तें घर में हस त तें नइ जानबे भाभी माँ। घर में हंव एकर मतलब मैं कहाँ ठेका लेके रखे हंव, कोन कहाँ से कहाँ जाथे कहिके? घर आज तुमन ह कन्हो तनी जाथव त का मोला बता के जाथव? मैं घर में बइठे हंव, एकर मतलब ये नहीं कि घर में पंचायती करे बइठे हंव, कोन कहाँ आथे या कोन कहाँ जाथे। त तें घर में हस त तें नइ जानबे भाभी माँ। मैं बोलेंव ना, मैं नइ जानंव करके। ए भाभी माँ, आज घर सुन्ना लगत हे, राधा कहाँ गे भाभी माँ? एक बार बोल देंव तो बोल देंव, मोला राधा के बारे में कहीं पता नहीं, मतलब समझ नहीं आता तोला। मैं का तुम्हर भाई बहन के ठेका लेके रखे हंव, तो तुम्हर मन के हमेशा आगे पीछे लगे रहंव? घर के सियान तें हरस, घर के मालकिन तें हरस, घर के माँ तें हरस, तोला पता नहीं हे का मोला पता रही? अउ तें कइसे बात करथस भाभी माँ? मैं बोल देंव ना, मोला राधा के बारे में कुछु पता नहीं, मतलब नहीं हे। हे भगवान, राधा ल मैं सूरदास सन देखे हंव, अउ भाभी कथे मोला पता नहीं हे, मोला जानकारी नहीं हे। हे भगवान, ए भाभी माँ, घर सुन्ना लगत हे, राधा ल पता नहीं हे कहिके कथस, तें नइ जानबे त कोन जानही, का मैं जानहूँ? अच्छा, त तोला सुनना हे राधा कहाँ हे तेला? हाँ। राधा कहाँ हे सुनना हे तो सुन, राधा ला मार पीट के घर ले निकाल देंव मैं। का कहे भाभी माँ? वही जे तो सुनेस, राधा ला मार पीट के सूरदास से शादी करके घर ले बाहर निकाल देंव मैं। ये बहुत बड़ा अन्याय हे, गलत हे भाभी माँ। जब तें घर के सियान हस अउ राधा ल तें घर से निकाल दे, ये बहुत बड़ा गलत हे भाभी माँ। सही गलत के पाठ पढ़ाने वाला ते होथस कोन, हाँ? जो मोला सही गलत के पाठ पढ़ाय हस ते? मोर घर, मोर दुआर, मोर घर में कोन ला रखना हे, कोन ला नहीं रखना हे, एकर बारे में अधिकार पूछे के तोला दिस कोन, हाँ? ये घर, ये घर के हक तो मोला हे भाभी माँ। मैं भी छोटे बेटा, अउ ते कथस तोर हक नहीं हे कथस भाभी माँ। ये दई, ते हक के बात करत हस, ये घर में तोला हक ले तो इला कथे काम के ना कौड़ी के, खाय बर अघो चीज वाला हो गे हस। एमे तोरो आधा अधिकार हे नी। एकर मतलब मैं तुम्हर दूनों भाई से पूछे बिना कहीं काम नहीं कर सकों ए घर में। कैसे भाभी माँ, कैसे उल्टा सीधा बात करत हस भाभी माँ ते हा? आज का होगे तोला? आज जो होय हे ना, ओला सुनबे तो तोर दिमाग खराब हो जाही, समझे? ए घर सिर्फ मोर हे अउ इहाँ के अधिकार सिर्फ मोर हे। अउ इहाँ जो करना हे, जैसे करना हे, एकर बारे में मोला पूछे के कोई जरूरत नहीं, कोई ना, समझे? नहीं भाभी माँ, नहीं। ये घर के अधिकार मोला हे, काहे मैं भी यहाँ के छोटे बेटा हूँ, मोर बिल्कुल अधिकार हे। अउ ते कथस मोर अधिकार हे, नहीं भाभी माँ। ए दई, त तोला अधिकार चाहिए? मतलब ते साफ साफ कहत हस कि ये घर के बंटवारा चाहिए तोला। हाँ भाभी माँ, हाँ। बंटवारा, बंटवारा तो तोला दूहूँ बाबू, लेबे बंटवारा? हाँ भाभी माँ। मोर पोसे कुकुर, मोर जूठा पतरी चाटने वाला के अतका हिम्मत बढ़ गे कि मोर चीज में बंटवारा मांगत हे। का तोर बाप छोड़ के गे रहिसे कि तोर माँ छोड़ के गे रहिसे के खाना ला? ये जो कुछ भी चीज संपत्ति बने हे, मोर पति अपन कमाई से बनाय, समझे? एमे के बंटवारा लेवइया तोला बांटा चाहिए ना, तो बांटा मैं देवत हूँ। नहीं भाभी माँ, नहीं भाभी माँ, नहीं भाभी माँ। बंटवारा चाहिए तोला, बंटवारा ले ले बाबू। नहीं भाभी। बंटवारा चाहिए तोला, हाँ? बंटवारा? आज ये सांप ला आस्तीन के सामने कुचरहूँ, त कल के डेट में मोला डसे ला धरही। बड़ा हे बंटवारा, भुला गेस? गली गली भीख मांगे के नौबत आतिस तभी। नीचे से लेके जो ऊपर तक पहिने हस, ओ मोर पति के कमाई के, ना कि तैं कमा के पहिने हस। अउ आज अगर हक के बंटवारा आय, तो ये बात ला अइसे हल्का में नहीं लेंव ना। कल के डेट में आज हक के बात करे, कल घर के बंटवारा कराबे, अउ वो अब हिस्सा मांगे बर आ जाबे। देख बाबू, सही सलामत यहाँ से जाना चाहत हस ना, तो यहाँ से निकल, अभी निकल। नहीं भाभी, मत निकाल भाभी माँ। नहीं जा। नहीं जा भाभी माँ। नहीं जा। हाँ, नहीं जा। ज्यादा नहीं जा। नहीं जा भाभी माँ। अब तक तो तोला अइसने भेजों कहत हे, लेकिन अगर तेहा अपन खुद के भलाई नहीं चाहत हस, त एमे मोर कोई गलती नहीं हे। नीचे से लेके जो ऊपर तक पहिने हस ना, वो सब मोर संपत्ति के। मैं बोले हूँ अभी स्टार्ट, उतार, उतार। बाबू, शर्ट ला तो उतार डारे। अउ हाँ भाभी। अउ ये पैंट ला कौन? अउ बड़े लागे। नहीं भाभी माँ, मोर इज्जत मत उतार भाभी माँ। डिस्टर्ब नहीं करो। सुनत हस भाभी माँ, छोटे से बड़े करे मोला लोरी सुनाय भाभी माँ, देखत हस आज मोर इज्जत मत उतार बड़े। वही तो मोर सबसे बड़े गलती हे कि तुमन ला दूध पिया के पोसे मैं। नहीं भाभी माँ। अगर मोला मालूम रहतिस कि ये सब मोला बना के जाके नाक बन के मोला डसही, तो वैसे तुम्हार फन कुचल देतेंव मैं। मैं बोले पैंट उतार, पैंट उतारत हस कि लगाओं? हाँ, उतारत भाभी माँ, उतारत हों भाभी माँ। ले भाभी। बड़ा हस तोर बहनी के सिफारिश देने वाला। आज के बाद ये घर में दोबारा कदम मत रखबे बाबू। मोर बस चले तो तोर पूरा परिवार ला सड़क में लान के भीख मंगवा दों, लेकिन जे घर में अभी तें हावस, ओ खेत के घर के अलावा अगर एक ठन भी चीज पर नजर डालेस ना, तो मोर से बुरा कोई नहीं होही। मोर बस चले तो घर ले अभी धक्का मार के निकाल दों, लेकिन तोर दू झन लइका हे, तेकर कारण से वो घर ला छोड़त हंव। अउ आज के बाद ये घर में दोबारा तोर शकल मत देखाबे मोला। हे भगवान, हे विधाता, हे माँ दुर्गा, हे जगदम्बा, हे भगवान, आज हमर घर में काय होगे भगवान? भाभी मोला घर से निकाल। फिकियों ने रंग चेहरों के मेरे उड़ा दिया, फिक्रों ने रंग चेहरों के मेरे उड़ा दिया। घर की जरूरतों ने मुसाफिर बना दिया। अरे राधा। ये तो मोर छोटे भैया कस आवाज आथे। फेर थोड़ी। राधा! ए राधा, तोला भाभी घर से काबर निकालिस बहन? भैया, वही बात ला तो मैं भाभी माँ कर बार-बार पूछेंव भैया। हाँ। कि मोला घर से काबर निकालत हस भाभी माँ, मोर गलती का होगे भाभी माँ? हाँ। मोर से अइसे का गलती होगे का कि मैं ओकर पास मंडराएंव, ओकर पास में हाथ जोड़ेंव। हाँ। मोर गलती बता भाभी माँ करके, लेकिन भाभी माँ मोर एक भी बात नहीं सुनिस भैया। अउ मोला मार पीट के निकाल के ये सूरदास सन मोर शादी करवा दिस भैया। अच्छा, शादी भी होगे तोर? हाँ भैया। ये राधा, अब ये संसार में हमर कोई नहीं हे बहन, मगर चल हम सरपंच भैया जगह जाबो, अब सरपंच भैया ला हम कुछ न कुछ सलाह लेबो। चल राधा। चल भैया, रुक भैया, चल स्वामी, सरपंच के पास जाबो करके बोलत। कहाँ भैया, सरपंच नहीं अस का गा? सरपंच भैया। कोन हे जी? आत हों जी, कोन हे तो? आ भैया, आ भैया। या संतोष, कैसे? राधा, कैसे, का होगे बहिनी, कैसे रोत आत हो गा? भैया, भैया, हमर ऊपर आज गाज गिर गे हे भैया, गाज गिर गे हे। अरे का होगे, बता ना जी। राधा बहन ला भाभी ह घर से निकाल दिस मार पीट के, अउ सूरदास सन शादी कर दिस, अउ मोला भी घर से, देख ले, घर से बेहाल कर दे भैया। मास्टरिन ह? हाँ, हम तोर जगह आए हन भैया, कुछ ना कुछ हमला सलाह बता तें ह, उही काम लेके आए हन भैया। मास्टरिन ह तुमन ला घर से निकाल दिस हे। हाँ। तो ओकर करा हो, तो ओकर सलाह दे नहीं सकूं भाई, काबर ओकर से पंगा ले नहीं सकूं मैं ह। कुछ ना कुछ तो तें ह हमला रास्ता बता भैया, जिए खाए के कम से कम बता। गांव के सियान अस, पंचायत के सियान अस, कुछ तो कुछ रास्ता बता। सियाना भले हों मैं ह ना, ओकर से पंगा ले नहीं सकूं। अगर ओकर से पंगा लेहूं तो मोर सरपंच भी छूट जाही। तेकर ले एक काम करो तुमन ह। हाँ। मैं गवाह के रूप से भले रह सकथों, जब मास्टर आही ना तो मैं बता सकथों, तुमन जाओ भाई मोर करा ले। चल ठीक हे, ठीक हे भैया, ठीक हे। सुनत हस राधा? हाँ भैया। सरपंच काय किहिस बहन? तोर भाभी नांगिन हे नांगिन, मैं तोर भाभी ला कुछ नहीं, कुछ नहीं कर सकों, मैं तुमन कुछ रास्ता नहीं बता सकों कहे हे राधा। हाँ भैया। जब भैया आही तब मैं गवाह के रूप में रहूं, मैं गवाह दूं कहिके कहे राधा। ए राधा। हाँ भैया। चल बहन, कोई कोती जाबो, कमाबो, खाबो बहन। नहीं भैया, नहीं। कैसे बात करथस भैया? ये करम के लिखना अउ हमर मन के किस्मत में जो लिखे हे भैया, ओकर भोगना ला हमन भोगबो भैया, ते हमर पाछू आके का करबे भैया? तोर दू दी ठन लइका हे भैया, तोर तो परिवार हे भैया। ते जा भैया, तोर परिवार मन साथ अपन जिंदगी व्यतीत करबे भैया। अउ हमन हमर किस्मत के जो लिखाय हे, वो भोगना ला तो हमन ला भोगना ही पड़ही भैया। हमन ला छोड़ दे भैया। अउ कहूँ ते हमर पाछू पाछू आयस भैया, तो ते अपन राधा बहिनी के मरे मुँह देखबे। ले ठीक हे राधा, जात हँव। स्वामी। हाँ राधा। अभी ये संसार में तो हमर कोई नहीं हे स्वामी। तेकर ले चल, कोनो डाहन जाबो, अपन जिंदगी व्यतीत करबो स्वामी। लेकिन सुनत हस राधा, मोला तो बड़ भूख प्यास लागत हे राधा। तैं भूख लागत हे करके बोलथस स्वामी, लेकिन ये बियाबान जंगल में मैं आप बर खाना या फिर पानी की व्यवस्था कहाँ से करूँ स्वामी? मैं तो ज्यादा रेंगे नहीं सकँव राधा। चल स्वामी चल, धीरे धीरे चल। चल राधा। सुनत हस राधा? हाँ स्वामी। अब मैं एक कदम भी रेंगे नहीं सकँव राधा। स्वामी चल, तोला जाए लागे स्वामी, धीरे धीरे। नहीं राधा, मोला बड़ प्यास लागत हे राधा। स्वामी, जैसे कहत हस। तैं मोर बर पानी ला ना राधा। नहीं। मोर गला सूखत हे राधा। राधा। हाँ स्वामी। तैं मोर बर पानी ला ना राधा। पानी, पानी, पानी। स्वामी, स्वामी, का होगे आप ला? उठो। हे भगवान, का होगे? उठो स्वामी। हे भगवान, हे माता रानी, अतका दिन ले मैं तो बचपन से सेवा, पूजा पाठ, आराधना करत हँव, का ये दिन देखाय बर माँ? हे माँ, आज तैं मोर पास कोई ला भेजे, त का अइसे ओकर जान ला ले लेबे का माँ? आज मोला एक बूंद पानी के नसीब नहीं होत हे माँ। माँ, आज तोर परीक्षा के दिन हे माँ। आज तोला ये भक्त के, ये राधा के बात ला सुन के, ये गुहार ला सुन के तोला आए लागे माँ। अउ मोर पति के प्राण ला बचाए लागे माँ। अगर अइसे नहीं होही माँ, त मैं यही जगह में अपन प्राण, अपन माथा ला ठोक ठोक के अपन प्राण त्याग दूँ माँ। आजा माँ, आजा माँ। आजा, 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 आजा माँ, आजा माँ। माँ शेरों वाली, आजा मेहरों वाली, माँ शेरों वाली, आजा मेहरों वाली। वर तुझ पे मैं पूजा करता, वर तुझ पे मैं पूजा करता। आजा माँ शेरों वाली, तुझे कब से पुकारे तेरा लाल, आजा माँ मेहरों वाली, तुझे कब से पुकारे तेरा लाल, आजा माँ शेरों वाली, माँ शेरों वाली।